बोलिए वृंदावन बिहारी लाल की जय। रामे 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 गा, रामे रामे भैया, हरि के भजन गुण गावे। पैसा म पाए न बोले जी, जनमेजय कर पास, कथा प्रसंग सुनावे का। रागी भैया, महामुनि वैशंपायन राजा जनमेजय ला कहे लगिन, राजा दुर्योधन हे रागी भैया, कुरुक्षेत्र के मैदान में जा करके सारी गा सेना ला जेगा ये जुठाए भाई, कुरुक्षेत्र मैदान में। भैया, सारी सेना कुरुक्षेत्र मैदान में जुट गए। ये दुर्योधन राजा मने म करे विचार गा। माता गा कुंती के पास मा ये कन्हैया ह जी पांडव ला लेकर आगे जी। रागी भैया, पांचों भाई पांडव रथ में चढ़ा के भगवान श्री कृष्ण माता कुंती के पास में आ गए। दाई गा कुंती ह पूछत हे ये कन्हैया ला जी, सुन ले बेटा मोरा बात गा। कन्हैया, बेटा राजा दुर्योधन जेन मार के आए हो, ओकरे आँखी ला जी, आज का बेटा उतार। रागी भैया, पांचों भाई पांडव ला लेकर के भगवान श्री कृष्ण माता कुंती के पास में भैया इंद्रप्रस्थ में आ गए। दाई कुंती आरती सजा के भैया बाहर निकल गए। अब बोले, कन्हैया, आज राजा दुर्योधन ला जेन मार के आए हो बेटा, ओकरे मैं पहली आरती उतारिहौं। रागी भैया, बड़ा प्रेम के साथ। माता कुंती बार बार कहे, भैया, जे राजा दुर्योधन मार के आए हो, मैं ओकरे पहली आरती उतारिहौं। भगवान कृष्ण बोले, दीदी, मैं अर्जुन के रथ के दई म रहे हूँ। मैं राजा दुर्योधन रणभूमि म गिरत नहीं देखे हूँ। माता कुंती कथे, कन्हैया, प्रजा के मरे से का होही? बेटा, जब राजा जिंदा हे। दाई कुंती कथे, धर्मराज, ते मारे हस बेटा? नहीं। धर्मराज कथे, दाई, मैं मामा शल्य ला मारे हूँ, लेकिन राजा दुर्योधन ला रणभूमि में नहीं देखे। नहीं देखे हूँ। दाई कुंती कथे, अर्जुन, बेटा, राजा दुर्योधन ला तै मारे हस का? अर्जुन कथे, दाई, बड़े बड़े राजा छत्री ला मैं मारे हूँ दाई, लेकिन राजा दुर्योधन ला आज रणभूमि में दाई महूँ नहीं देखे हूँ। वाह, वाह। दाई कुंती कथे, बेटा, प्रजा के मारे से कुछ नहीं हो। जय हो। नकुल सहदेव ला कथे, बेटा, अरे तुमन मारे हो गा? नकुल कथे, दाई, कतको सेना ला मारे हूँ, लेकिन राजा दुर्योधन ला रणभूमि में गिरत नहीं देखे। अच्छा। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय भैया, मोर भजन बिना नहीं होवय ना। श्याम सुखदाई मोर हलधर के भाई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होवय भैया, भजन बिना नहीं होवय ना। नहीं होय भैया मोर भजन बिना बेड़ा पार नहीं होय ना, नहीं होय दीदी वो भजन। भजन बिना मुक्ति नहीं होय। माता गा कुंती भीमे के पासे जावय गा। सुन ले ना बेटा, कहना ला मोरे मानव गा भजन। बोले बेटा भीम। हाँ, श्याम सुखदाई मोर हलधर के माई गा, भजन बिना बेड़ा पार नहीं होय भैया मोर, भजन बिना मुक्ति नहीं होय। रागी भैया, माता कुंती भीम ला कथे, बेटा, अरे राजा दुर्योधन ला तैं मारेच बेटा। वाह भाई। भीम कथे, दाई मोरे गदा मा परिस होही। हाँ। ओकर हाड़ा गोड़ा चूरा चूर हो गिस होही। अच्छा। लेकिन राजा दुर्योधन रणभूमि मा गिरत नहीं देखे। नहीं देखे, आओ। माता कुंती कथे, बेटा, अरे प्रजा के मारे से का होही, जब राजा ह जिंदा हे। आओ। दाई कुंती कथे, बेटा, राजा दुर्योधन ला मार के नहीं आव, मैं आप मन के आरती नहीं उतारों। नहीं उतार। आरती ला बंद करे दाई कुंती अउ घर डहर अइसे रेंग दिस। अच्छा जी। भैया, एती बर राजा दुर्योधन कुरुक्षेत्र मैदान में छेंकाय रहय। एती तेती ला देखय। हाँ। अरे अतके बेरा पांडव आय पाही, मोर प्राण ह नहीं बाँचय। वाह, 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 वाह। अइसे कह के दुर्योधन राजा रागी भैया खून के नदी ला तौरे बर अइसे पैर ला मढ़ा दिस। अउ राजा दुर्योधन आगा खूने के नदिया ला तौराना लागे भाई। राजा दुर्योधन अइसे खून के नदी ला तौरे। आगा खूने के नदिया ला तौराना लागे भाई। रागी भैया, राजा दुर्योधन अइसे खून के नदिया ला तौरत रहय, राजा थक गए। ओ तो जायते गा खामे ला पकड़े। आगा जायते गा खामे ला पकड़ाना लागे भाई। जायत खाम ला पकड़े दुर्योधन, मन में विचार करे, आधा खून के नदी पार कर ले हो, अब आधा ल कइसे पार करों? भैया, बड़े बड़े लाश खून के नदी में बहत आवत रहय। दुर्योधन खींच लेवय, अउ गदा म अइसे दबा के देखय। बड़े बड़े लाश खून के नदी में बड़बड़ बड़बड़ डूब जाय। आगा लक्षण कुमारे के लाशे ह आगे भाई। ओतके लक्षण कुमार के लाश बहत बहत आगे। दुर्योधन अइसे खींचय, अब पहले अइसे मढ़ा के देखिस, लाश उफलइच रहे। दुर्योधन कथे, मोर भाला सिर जही का? ओ तो जाके गा कइसे बइठे गा? रागी भैया, राजा दुर्योधन आधा खून के नदिया ला तौरत तौरत बीच नदिया म आगे। कुरुक्षेत्र के चुनाव होय ते दिन गुरु द्रोणाचार्य जैतखाम गड़ियाय रहय। ओही ला अइसे पकड़े दुर्योधन, कथे आधा खून के नदिया पार कर डरे हंव, अब आधा ल कइसे पार करंव? बड़े बड़े लाश खून के नदी म बहावत आवत रहे भैया। दुर्योधन राजा खींचे अउ गदा म अइसे दबा के देखे। अच्छा। गदा म दबा के देखे तो बड़े बड़े लाश खून के नदी म रागी भैया डूब जाय। हाँ जी। ओतके बेर ओकर बेटा लक्षण कुमार के लाश बहत आवत रहे। हाँ बा। दुर्योधन अइसे खींचे अउ खींच के अइसे पैर ल मढ़ा के देखिस, लाश उफले रहय। हाँ। दुर्योधन कथे, यहू पैर ल सही जही का? जाके भैया अपन बेटा के लाश में बइठ गे। दुर्योधन राजा गदा ल केलवार बना लिस अउ खून के नदिया ल अइसे खोय लगिस। अउ खोवत खोवत दुर्योधन राजा खून के नदिया ल पार कर लिस। अब पार करे के बाद में विचार लगा के देखय, अरे बड़े-बड़े लाश, मोर भाला नइ सहिस। अरे कोन जीव हे मोला पार लगा दिस? राजा दुर्योधन माथ के मटुक निकाल के देखय भैया, त ओकरे बेटा लक्षण कुमार रहय। नंदिया कछारे तोरे डेरा गा मोर भैया, जाना हे तोला जी अकेला, मोर भैया, जाना हे तोला जी अकेला। नंदिया कछारे तोरे डेरा गा मोर भैया, जाना हे तोला जी अकेला, मोर भैया, जाना हे तोला जी अकेला। अरे तोरे डेरा गा मोर भैया, जाना हे तोला जी अकेला। नइ जावय तोरे दाई ददा भैया, नइ जावय कुल परिवार। नइ जावय तोरे दाई ददा भैया, नइ जावय कुल परिवार। नइ जावय तोरे संग के नारी, नइ जावय तोरे संग के नारी, रस्ता के कर ले गा चिन्हारी गा मोर भैया, जाना हे तोला जी अकेला, मोर भैया, नंदिया कछार तोरे डेरा, कछार तोरे डेरा गा मोर भैया, जाना हे तोला जी अकेला, मोर भैया, जाना हे तोला जी अकेला। रागी भैया, हाँ भाई। राजा दुर्योधन मन में विचार करिस, आज बेटा सबके जिंदा बेटा काम नइ आवय। हाँ। अरे मरे मुर्दा आज बेटा तैं मोला पार लगा दे। वाह, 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 वाह। आज ये बेटा के लाश ला लेके खून के नदी में बहा दे। एला कौआ गिधवा खा डरही। आज ये मरई अग्नि पातेंव, बेटा ल मैं अग्नि म जला देतेंव। हाँ भाई। राजा दुर्योधन रोय भैया, एती तेती ले अइसे देखय, हाँ। अतके बेरा पांडव आय पाही त मोला मार डरही। मार डरही। राजा दुर्योधन गदा उठाय भैया अउ घुमा के पृथ्वी ले एक गदा। जय हो। धरती माता धंस गय। हाँ। राजा दुर्योधन अपन बेटा लक्षण कुमार ल भैया ओही करा माटी दे दिस। जय हरि। अब माटी दे करके दुर्योधन राजा अगा प्राणे गले के प्राण लेके भागे दुर्योधन। प्राणे गले के ये भैया, वो तो भागन लागे। प्राणे गले के ये भैया, मोरा भागन लागे। राजा दुर्योधन भागत भागत भैया भानुमति के पास में चले गए। अच्छा जी। आज जाके बोले, "भानुमति मोर रक्षा कर, रक्षा कर, रक्षा कर।" भानुमति कथे, "महाराज, आज बेटा लक्षण कुमार कहाँ हे? हाँ। सारी सेना कहाँ हे?" हाँ जी। सारी सेना बेटा लक्षण कुमार कुरुक्षेत्र में जुट गए। जय हरि। आज मैं तोर मेर प्राण लेके आय हंव भानुमति, मोर रक्षा कर, रक्षा कर। भानुमति हे भैया, देखे तो राजा दुर्योधन खून के नदिया ला तौरे रहय, ओकर शरीर लाल बरन दिखत। दिखत रहय। कपड़ा भूषण बदले, दुर्योधन ल कथे, "महाराज, भोजन कर लो।" हाँ। "नहीं, नहीं भानुमति, मोर प्राण के रक्षा कर।" भानुमति बोले, "महाराज, आपके मैं का रक्षा करिहंव? आप ले बड़े धर्मराज युधिष्ठिर हरे। हाँ भाई। आज चारों भाई छोटे, भीम, बली, अर्जुन, नकुल, सहदेव, ये चारों भाई घर में आके आप ला खींचत लेगही, अब मारही त मैं का करे सकंव? मैं आपके कोई रक्षा नहीं करे सकंव। यहाँ से जा महाराज, तोर पिता राजा धृतराष्ट्र के पास में। राजा दुर्योधन ह भैया अइसे धरे खांद में गदा, अब प्राण लेकर के अंध राजा धृतराष्ट्र के पास में चले गए। जाके बोले, पिताजी, मोर दुर्योधन के प्रणाम स्वीकार करो। स्वीकार करो। अंध राजा धृतराष्ट्र कथे, बेटा दुर्योधन सावधान, बेटा कइसे एक अकेला पता चलत हे, सारी सेना कहाँ चल दिस? हाँ। बोले, पिताजी, सारी सेना बेटा लक्षण कुमार कुरुक्षेत्र में जुझ गे। वाह भाई। मोर प्राण के रक्षा कर पिताजी। अंध राजा धृतराष्ट्र कथे, बेटा मोर आँखी ह दिखत रहितिस। नहीं हे ना। बेटा, आँखी दिखत रहितिस त सेना तैयार करतेंव अउ तोर पक्ष में होकर के पांडव से युद्ध करतेंव। हाँ। मोर आँखी नहीं दिखत हे बेटा। अरे जेन दिन के तोर दाई गंधारी हा मड़वा सार म बेटा मोला अंधरा देखे हे, वो दिन के तोर माँ गंधारी, अरे नेत्रा म गा पट्टी जी बांधे गा हवय बेटा। राजा दुर्योधन ला बोला ना। दुर्योधन, तोर माँ गंधारी के पास जा बेटा। KKT recording studio, Cherkapur, Baloda बाजार। ऑडियो वीडियो व प्रचार प्रसार रिकॉर्डिंग हेतु संपर्क करें। Mobile number 8435820150, यानी 8435820150। छत्तीसगढ़ी वीडियो देखने के लिए हमारे चैनल को लाइक व सब्सक्राइब करें, ताकि हमारे वीडियो पहुंचे आपके पास सबसे पहले। बेल आइकन को क्लिक करना ना भूलें।